वाले आए हे, ले ले बाबू, दवाई वाले आए हे, ले ले बाबू। जेन मोर दवा ला खाही, तेन पांच घांव टट्टी जाही। काहे हे, हे, हे करत हे? काहे हे, हे करत हे? जेन मोर दवा ल खाही, तेन पांच घांव टट्टी जाही। अउ जे नइ खाही, तेखर आँखी फूट जाही। दवाई वाले आए हे, ले ले बाबू, दवाई वाले आए हे, ले ले बाबू, दवाई वाले आए हे, ले ले बाबू, दवाई वाले आए हो, ले ले बाबू। ले दवा, ले दवा। वास्तविक में संगवारी हो, कथे दू बेड़ा दू असाढ़, आज जेन मैं खोजत रहेंव उही मोला मिल गे। काबर, एक तो भाई के माइंड खराब हे, मैं सुने रहेंव कि अहिवारा में कहीं बस्तरिया बइगा हे कहिके, तो चलो बइगा के दर्शन होवत हे। राम राम बइगा महाराज। राम राम बिटवा, राम राम। बइगा महाराज। ओ बिटवा। कोई बस्तरिया बइगा हे कहिके सुने रहेन तो आपे मन हरो। ओ, कांकेर बस्तर के रहने वाला, ओ भोला दास बैजराज, हम ही हूँ बिटवा, हम ही हूँ। हाँ बइगा महाराज, आपे ला हम खोजत आथन। ओ, मोला खोजत हो बेटा। लेकिन बइगा महाराज, हाँ? ये आपके दवाई हमर छत्तीसगढ़ में काम नइ करही लगथे। ओ, कइसे बेटा? बइगा महाराज, हाँ? हमन वो दवाई के उपयोग करथन, बीमारी दूर होय के। अच्छा। अउ आप तो बीमारी पैदा करे के दवाई रखे हो। बेटा। ये का हे बइगा महाराज? तैं मोर आँखी फूटे के दवा, अच्छा। त गोड़ टूटे के दवा। कोन अइसन दवा ल खा के अपन दिक्कत आँखी फोड़वाही? बेटा, तू हमर दवा के मतलब नइ समझत हे बेटा। कइसे? बेटा, अगर कोनो ला 2 महीना, 4 महीना के टोनही धरे हे बेटा। अच्छा। अगर तैं किबे बेटा, ओखर आँखी लहुटा दे, भगवान कसम, ओखर आँखी लहुटे लगही बेटा। सही बात हे बइगा महाराज। मोर दवा इसने काम करथे बेटा। बइगा महाराज। हाँ बिटवा। आप मन बाई समझथो बाई? बाई बोले तो डइकी। अरे हाँ, मोर बाप, वही, वही। हाँ, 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 समझत हे बेटा, समझत हे। हमर यहाँ बाई के माइंड खराब हे बइगा महाराज। ओहो, माइंड खराब हे। पगली, पगली। ओ, पगली भूती हो गए हे बेटा। हाँ बइगा महाराज। ओ, ठीक हे, ठीक हे। अगर आपसे बन पड़ती तो मोरो यहाँ जाके देख लेते हो बइगा महाराज। बेटा। कइसे? हम एक आदमी नहीं हूँ रे। यानी आपके साथी भी हे? ओ, हमर साथ हे ना बेटा। ओ, हमर गोड़ी। अच्छा, अच्छा। ओ, हमर गोड़ी। अच्छा, अच्छा। मोर सुवारी। अच्छा। मोर डौकी बेटा। अच्छा, हो तो गए। ओ, नहीं समझे कि यानी आपके साथी भी हे, आपके गोड़ी हे ना? ओ। अच्छा। और बुला ले बइगा महाराज। बुला लेथों बिटवा। ठीक, ठीक, बुला ले। तब फिर साथ हे चलबो बिटवा। कोई बात नहीं बइगा। ए गोड़े, अरे कहाँ था मालिक आइस हे वो? गुड़ंता, तोला समझ नहीं आवत का? ओ। तोला नहीं आवत हे? ओ, मोला नहीं आवत हे। ये एक से एक कार्यक्रम आए, उही ला मैं देखे ला गे रहेंव गुड़ंता। ओ, तैं कार्यक्रम देखे ला गे रहे? देखे ला गे रहेंव। ओ, 12 झन लइका हे, तेकर पेट ला कइसे भरत हे, तेला मैं ही जानहूँ। ओ, तैं गली गली किंजर किंजर के नाच देखत हस। हैं? तोला लाज नहीं लागे का गोड़िन? ओ, ले देख भला गुड़ंता, जाके दारू ला पी के भाठी में पड़े रहे, दू ठन कुकुर एकर मुंह में मूत के भागे रहे, अउ लइका ला पोसत हों कहत हे। ओ, कुकुर ह मूते थोड़े रहिस हे। तो फिर? ओ, मैं बेहोश रहेंव त मोला गंगा जल दिस हे। तैं काला जानबे? कहाँ गे रहे तैं ला बता। ओ, मैं नाचा देखे ला गे रहेंव। नाचा देखे ला? ओ, त देखे ला गे रहेंव। ओ, मैं ह नहीं जांव नाचा देखे ला। ओ, त कतको देखे हंव। ओ, तबला वाले बने धुमुक धुमुक बाजिस हे। ओ, बने बजावत रहिस। ओ, पेटी वाले बने पोरो रोरो करिस हे। ओ, बने बजावत रहिस। ओ, बैंड वाले धाय धाय ठोकिस हे। ओ, ठोकत रहिस। त बेंजो वाला तोर डउका होही गोड़िन। तैं का आय, ओ, तैं का आय गुड़ंता? ओ, तोला का हे? अहिवारा में 15 घंटा हो गे, रंग रंग के डउका बना के घूमत हस तैं। ओ, तोला लाज नहीं लागे गुड़ंता? मोरे असन गोड़िन तोर घर में त कुकुर नहीं सूंघतिस। ए, का कहे तैं मोला? हाँ, तोला कुकुर नहीं सूंघतिस, मोरे असन गोड़िन तोर घर रहे। ए, 11 बजे के दिन मान के आ, 12 बजे बइठे लगी तहन तरिया पार में गे रहेंव, पांच ठन कुकुर मोला सूंघ के भाग गे। अबे मोला कुकुर नहीं सूंघे कि? हाँ, तोला कुकुर नहीं सूंघे। ए, तैं काला हाँ, तोला सांप चाबे। ओ, तोला बिछुआ चाबे। तोला कुकुर चाबे। तोला सुरा चाबे। तोला मैं चाबहूँ। तोला मैं चाबहूँ। ओ, तोला चाबे। बता तोला गोड़िन, ओ, तोला अपना जड़े बिगर छोड़ंव नहीं। अब बैठी हो। ओ, मोला मारबे। ओ, तोला मारहूँ। मारबे। ओ, गली गली घूमत हस त तोला मारहूँ। ओ, ए टूरा तोर शूटिंग करत हे, मैं नी मारंव को। ए मेर आ, ए मेर मारहूँ तोला। ओ, ले देख भला गुड़ंता, जगह जगह नचात हस। ओ, ए मेर भाई, ओ, ए बाबा लौठी धरे हे, तोला मारहूँ ते मोला बजेड़ दिही, उहू में नी मारंव। ए मेर आ गोड़िन तैं हा। ओ, मारबे। ओ, मार। ले भला मार। ओ, चार झन देखत हे गोड़िन। ओ, अगर डेरा में रहिते ना, कसम भगवान के, पांच लौठी बजेड़ देंव मैं। एक काम कर गोड़िन, अइसे कर, एला तहीं धर, तैं मुही ल बजेड़। हाँ, तैं कहाँ मारबे झिटकू, काठा काठा खात हस टेटकू। डेरा के अंदर रहे ना, त तोला पांच मार। तभे के तुंहर जाति त जीवन में नहीं सुधर पाए। एन केन प्रकारेण अपन जाति ल प्रकट करी डरही। अरे कोन ला का परेशानी, तुमन ला हरियर सूझे। अरे ददा, काम के बात कर। ओ बेटवा, हम कुछ नहीं जानत हे बेटवा। ओ चाहे तो हमर गोड़िन न बेटवा, तोला चिरई बना के फुर्र ले उड़ा। नहीं मोर बाप, चिरई चुरगुन न बना, ओकर माइंड ठीक कराना हे। ओ, ओकरे से पूछ बेटा। एकर से पूछे लगे। ए, ओकरे से। ठीक। ए गोड़िन। का होगे दाऊ? बाई समझत, बाई हो। तोर घर के सुवारी। हो। का होगे दाऊ? अरे ओकर माइंड ठीक नहीं हे वो। ओ, पगली हो गे हे। दूर यहाँ ना गोठिया ना। ओ, का होगे दाऊ? हमर थूक में अमृत लगे हे दाऊ, अमृत लगे हे। तीरे मा गोठियाबे तभे जानही। त तोर घर के सुवारी का होगे दाऊ? अरे ओकर माइंड ठीक नहीं हे वो, ओकर माइंड पगली, पगली। ओ गुड़ंता। ओ गोड़ी। ओकर घर के सुवारी। ओ गुलुल गुलुल के खवैया, ओ दू रोटी के पवैया, पांच घाव के टट्टी के जवैया। बस्तरिया मन जिंदगी भर नहीं जाए। ओ जात हन बेटा, फेर महीना में खा के दुए घाव जात हन। जब तक हम नहीं देखत हे ना, तब तक नहीं जानत। ए बात सोला आना गोड़िन। अरे जब तक बीमारी नहीं जानहूँ, कइसे इलाज करहूँ? मैं ओला बला लेथों भैया महाराज। ओ, बलाबे तभे देखबो बेटा। ए भूरी ले आओ। पता नहीं भैया महाराज, ओकर मारे मैं परेशान रथों। गली गली घूमत रथे, कहाँ आथे, कहाँ जाथे। ओ, जल्दी बुलाओ बेटा, जल्दी बुलाओ। चलो। ये कौन है बेटा? चलो यार, बेमेतरा धमधा जाने वाले हवा का रे डौका। कुछ भी कुछ बोलत रही। यहाँ दे। का हो गे रे? आगी बर गे बंगले, डौका आ गे। का बताओं रे पगली, भगवान कसम भैया महाराज, एकर मारे मैं परेशान। जे मन में आथे उसने कहि देथे। एकर का नाव हे बेटा? एकर भूरी नाव हे भैया महाराज। दिखत हे फक फक ले टूरी। छानी में कमरा, भैया हो गया। ए बेटा, भैया महाराज। ते ए बता, मैं कपड़ा पहिने हंव, नंगरा खड़े हंव। भैया महाराज। ए आय बाने में दू तीन लौड़ी अगर कोई प्रकार के अपशब्द बोल दिए, एकर लिए मैं क्षमा चाहत हूँ बैगा महाराज। मोला कोन बनाही गा, मोला कोन बनाही? तोला कोन बनाही वो, तोला कोन बनाही? मोला कोन बनाही गा, मोला कोन बनाही? तोला कोन बनाही वो, तोला कोन बनाही? हाय मोला कोन बनाही गा भैया मोर, हाय मोला कोन बनाही गा? बैगा महाराज, बेटुआ। एक तो बमलेश्वरी के शकल बना ले हे, अउ कोन बनाही कहा? क्या समझता रे भड़ुआ? मैं रे गिरे का बाई नो रे, राजेश खन्ना, श्रीदेवी, हेमा मालिनी के डौकी हूँ रे। ले, एला स्त्रीलिंग पुरलिंग घलो मालूम नहीं, त हेमा मालिनी तो घलो बाई जात हे रे पगली। ए बेटा, ना ते स्त्रीलिंग नो हे, ना पुरलिंग नो हे, ए सीधा शिवलिंग हे बेटा। आई दिखत के अलकरहिन वो, तोला कोन बनाही ना? तैं ह दिखत के अलकरहिन वो, तोला कोन बनाही ना? तैं ह दिखत के अलकरहिन वो, तोला कोन बनाही ना? ए भूरी, आ त चुपचाप तो रहि जा वो। क्या समझता रे भड़वा? अरे, मोला गारी देथस? मैं रे गिरे का बाई नो रे, श्रीदेवी राजेश खन्ना के बाई हूँ रे। तोर शकल देख रे श्रीदेवी। हम बड़े बड़े पिक्चर में काम करे हन वो। वाह रे पिक्चर के हीरोइन। हाँ, छइयां भुइयां, मेहरू भौजी, मैं लले मैं ददा, मितवा अंगना संगो, फुलवारी, पुरखा के सुरता में हम। बैगा महाराज, जतना छत्तीसगढ़ी पिक्चर बने ना, तेकर ही डायरेक्टर हे। अरे, अरे, पगली। आने लगत मोला तो। मैं नया पिक्चर तैयार करत हों रे। वाह। प्रॉपर अहिवारा ले डौका मन। झील पाता तिल की देता सरा। मोर पिक्चर के नाम हे भड़ुआ। वाह दे। बैगा महाराज, ये पिक्चर बना तेकर नाम भड़ुआ, अउ एकर चाल में परत हे कड़ुआ। मोर गीत के नाम हे रे नया फिल्म के पुराना गाना। वाह। बैगा महाराज, नवा फिल्म के पुराना गाना, अउ ये ह मारत हे हम सबला ताना। उही कथा। अउ दुर्गा भेलाई। ना तो किसने पगली। रायपुर ला तोला छानी गलो। बैगा महाराज, अरे दुनिया भर घूमे हे मोर बाप, एकर मारे में परेशान हो गे। मैं आई दुनिया रे। थुरे। Sit down. वाह, इंग्लिश घलो बोलथस? Stand up. English, English बोले ला आथे? नो। यदि बोलते थे तो नो कहाथस। I love you दोस्त। ये नाश होतिस। लबे रहे गा, लबे रहे वो, डौका के मया ला। लबरी हस वो, लबरी हस ना, मया ला तोर जान डरेंव। दुर्ग भेलाई रायपुर में तोला छान डरेंव। दुर्ग भेलाई रायपुर में तोला छान डरेंव। लबरी हस वो, मया ला तोर जान डरेंव। लबरी हस ना, मया ला तोर जान डरेंव। I am a disco dancer. I am a disco dancer. I am a disco dancer. दोनों जवानी के मस्ती म चूर, दोनों जवानी के मस्ती म चूर। तेरा कसूर न मेरा कसूर, तूने सिग्नल देखा या मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रपा रपा, एक्सीडेंट हो गया रपा रपा। ए, नहीं सुधरे बेटा, मैं ए, अहिवारा ले खड़ा होके करे तई इशारा। हो तो गए रे। ए पुरखा के सुरता ले खड़ा होके करे तई इशारा। सजन बेलिहार मारे रे, सजन बेलिहार मारे रे, बेलिहार मारे रे, सजन बेलिहार मारे रे। एकरे चलही दादा, हमर मन के नी चले। बोले लखन सिया रामचंद्र शंकर हरि। तोर सत्यानाश होतिस रे पगली। मानस के प्रेमी श्रोता संत समाज। रे। श्री शंकर भोला मानस परिवार। हाँ। ग्राम करमतरा की ओर से हाँ। दाई दीदी भाई बहिन मन ला जय जोहार हो। हाँ हो। लोकन सिया रामचंद्र सागर। एला बइठार बेटा। हम लइका हो गेन वो। तोर सत्यानाश होतिस रे पगली। हम लइका हो गेन वो, आज ले तुंहर बर दाई वो लइका हो गेन। दाई वो। चुप, चुप, चुप। सब पारा जइबे मैया, सब पारा अइबे वो। ओ साहू पारा तो झन जइबे मोर दाई वो, दाई वो। लोकन सिया रामचंद्र। तोर सत्यानाश होतिस। ए भूरी, एक काम कर, तोर रामायण पार्टी ल इही मेर बंद कर दे, काली होही तोर चढ़ोतरी। इतने में कहती है राम को। चुप रे। सीता ने कहता है। तोला स्त्रीलिंग पुरलिंग मालूम नहीं है तो मत गोठिया। आ जाबे, आ जाबे, आ जाबे वो। झन भूलो भैया गोरी। झन भूलो भैया गोरी धरम ला। बोले बजरंग बली दाई की। जय भाई बोला नहीं, आज मत बोला कर। चुपचाप बैठ। कछोरा भीर के दौड़थे। मारियो कछोरा भीर के शंकर। वो तो मोर नाव लेथस रे पगली। तो नाव ले परे। तो शंकर का करना है? तैं खा ले सूखा मिरी, मैं खा लेथों कच्चा मिरी। वाह। सुकुल में जाय सीताराम मोर राजा। वाह रे, अइसनो फैसला हो जाथे कच्चा पक्का मिर्चा में। रामे रामे भैया मोरे रामे लागे भाई। जय हो, चलन दे, चलन दे, तोरे चली हमर छर्रा कटोरी। रामे भैया मोरे रामे रामे भाई। रामे रामे भैया मोरे रामे। या कहना लागे भाई। 16 साल के उमर में ममा दाई अहिवारा के बस्ती में ससुरार आए हो मौसा। आओ बच्ची। एक कोरी दर्जन लइका ला मैं होके मैं जिंदगी ला पहावत हवो दाई। अच्छा। रात दिन मैं सोचत रहिथों मौसी। का सोचत रहिथों? रात दिन मैं गुनत रहिथों मौसा। अच्छा। कइसे के जिंदगी ला मैं पहाहूँगा। अउ तुमन देखत हवो गा, तुमन सुनत हवो। शंकर डौका के। तोर सत्यानाश होतिस रे पगली। अरे मोरे का तो तू। ए भूरी, तो सोच मत बैठ जावो। हाय रे छत्तीसगढ़िया। बोला दुनिया जानत हे। हाय रे छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बढ़िया छत्तीसगढ़िया। लागे बढ़िया छत्तीसगढ़िया। भैया बासी सन भाजी हम खाथे। भैया बासी सन भाजी हम खाथे गा। भैया बासी सन भाजी हम खाथे गा। भैया बासी सन भाजी हम खाथे गा। खाथे सुनो गा भैया बासी सन भाजी, मिठाथे सुनो गा भाई बासी सन भाजी, मिठाथे सुनो गा भाई बासी सन भाजी, हाँ मिठाथे। गोड़ में लाल भाजी, एक गोड़ कपूर, कतेक ला मानव मैं डौका ससुर। जा बैठ, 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 सोच बैठ। का बता? मारी तू। ए दाई। ये बोटर बोटर देखत बइगा महाराज। ए, बेटा, एकर मुंह ला ढांक। रहा, तोपत हंव। तोप, तोप, तोप। एला देख के लइका मन झझकत हे। देख ना बेटा, पूरा पागल हे, पगली हो गे हे बेटा। का करबे बइगा महाराज, एकर मारे में परेशान हंव। सुधर जही बेटा। अइसे ना? सुधर। चल, जय हो बइगा महाराज। ए बेटा। हाँ बइगा महाराज। ए जगह थोड़ा झाड़ू लगा दे बेटा। ए मेर बहार दंव। बहार दे बेटा। ठीक हे बइगा महाराज। का करबे बइगा महाराज, घर में कमइया नइ हे, एकर मारे में परेशान हो गेंव। बेटा। ओए बइगा महाराज। मैं देव बइठात हंव बेटा। अच्छा। जे जे सामान लगही, ते ते बतात जाहूं बेटा, लात जाबे। ठीक हे बइगा महाराज। ठीक हे ना बेटा? बेटा। बइगा महाराज। पिलपिली निवास काय बेटा? कइसन पिलपिली, बर पत्ता के, कागज के? ए गोरी। दाऊ। हाँ। साड़ी ला दे दाऊ, साड़ी। त अइसने निकलही त फिलफिली कथे। वाह रे पिलपिली, ले बइगा महाराज। बेटा। बइगा महाराज। भुसुंडा निवास काय बेटा? कति उंडा? गोरी। दाऊ। हाँ। नरियर ला दे दाऊ, नरियर। अइसने निकलही त। वाह रे बुछुंडन। ले बइगा महाराज, एला हमर देश में कथे नरियर। एला तुंहर देश में नरियर कथे बेटा। हाँ बइगा महाराज। हमर देश में बुछुंडन कथे बेटा। ये भाषा समझ नइ आय मोर बाप। बेटा। बइगा महाराज। पांजे डोरी बेटा, निवास काय बेटा? एकरे समस्या हे बइगा महाराज। का? अटाए अटाए दू ठन ढेरा भर मारे, डोरी भंजाय नइ हे। ए गोरी। दाऊ। हाँ। गोला बीड़ी ला दे दाऊ, गोला बीड़ी। बीड़ी। वाह रे मांजे डोरी। जल्दी जल्दी लाव बेटा, समय बहुत कीमत हे बेटा। वाह रे मांजे डोरी, ले बइगा महाराज। बेटा। ओए। बाड़ी पुतका निवास काय बेटा? ए वाले बाहरी में नइ जामही, ए वाले में। ए गोरी। दाऊ। हाँ। फूलबत्ती ला दे दाऊ। त अइसने निकलही त। वाह रे बाड़ी फुतका। ले बइगा महाराज। बेटा। एला हमर देश में कथे फूलबत्ती। एला हमर डहन दूसर कथे बेटा। अच्छा। बेटा। ओए। खोटखोटी निवास काय बेटा? ओ गइया बंधाय रहिथे तइसने। तोर ददा में बंधाय रहिथे तइसने। ए गोरी। दाऊ। हाँ। माचिस ला दे दाऊ, माचिस। अइसने निकलही त खोटखोटी कथे। वाह रे खोटखोटी, ले बइगा महाराज। एला हमर देश में कथे माचिस, नइ ते डब्बी। हाँ। अच्छा। बेटा। बइगा महाराज। बड़ू वाला चिकनी बुक बाय। ए गोड़िन, ए काय इकनी चिकनी, मोर समझ में नइ आय। दाऊ। हाँ। कुकू ला दे दाऊ, कुकू। अच्छा, अच्छा, टीका लगाय बर। अइसने निकलही। जब देव बइठाथे ना, त टीका लगाथे दाऊ। अच्छा। ले बइगा महाराज। ए, सब सामान तो आगे बेटा। अच्छा। रे! देखत हस, हमन भगवान के पूजा करथन त बीड़ी सुलगा दिस। बेटा। हाँ। हमर देश में होता है बेटा। का होता है? ये बीड़ी सुलगाया जाता है। अरे दादा, दू काड़ी माचिस ला जला लेते, बीड़ी सुलगाता है कथे। बेटा। हाँ। ए बीड़ी ला, ए बीड़ी बेटा। अइसे? ए एकर पूरा आत्मा तरही बेटा। अच्छा। बेटा, मैं देवासन बइठत हंव बेटा। हाँ। जेन जेन मोर देव बोलही ना बेटा, उही उही मंगाहूं, ओकर सिवा कुछ नइ मंगाहूं बेटा। अच्छा। वो लगही तोला लाय ला पड़ही बेटा। अरे जतेक खर्चा लगही वो खर्चा पूरा करे बर तैयार हंव। करबे ना बेटा? हाँ बइगा महाराज। बेटा। बइगा महाराज। मोर देव कहाथे बेटा। कइसे? 21 ठन भुसुंडन लगही बेटा। यानी नरियर। हाँ बेटा। कोई बात नहीं बइगा महाराज, मिल जाही। हो जाही ना बेटा? हाँ बइगा महाराज। बेटा। बइगा महाराज। मोर देव कहाथे बेटा। कइसे? उल्टा पांख के कुकरी 15 ठन लगही बेटा। अरे दादा रे, 15 ठन? 15 ठन लगही बेटा। पइसा ले लूं त? 20,000 लगही बेटा। कोई बात नहीं बइगा महाराज। ठीक हे ना? हाँ। बेटा! अउ बाँचेच हे। बाँचेच हे बेटा। कइसे? मोर देव कहाथे बेटा। कइसे? 15 ठन 15 सूरा लगही। बइगा महाराज, ये सूरा हमर में नइ चले दादा, पइसा ले ले। पइसा देबे बेटा। हाँ। 20,000 पहिली के, 30,000 अभी के बेटा। ठीक हे। 50,000 होगे बेटा। कोई बात नहीं मोर बाप। बेटा! अउ बाँचेच हे। बाँचेच हे बेटा। लिमऊ लगही बेटा, एक बोरी। एक बोरा लिमऊ? एक बोरी लगही बेटा। त ओतेक ला कइसे करहू? बेटा, हाँ। आधा ला ए भूरी पगली हे तेखर नाम में चलानी करबो, हाँ। अउ आधा ला हमर बस्तर लेके जाबो बेटा, ओला चटनी डारबो। या, बस्तर में नइ मिलत हे? ओ, लिमऊ के चटनी खाए में बहुत तरसे ला हो। अच्छा, चल ठीक हे, हो जाही। ओ, ठीक हो जाही बेटा। चिंता मत कर बेटा, ए तोर भूरी अभी साँय साँय बोलही बेटा। बेटा, एला का कथे बेटा? ए झोला, ए झोला। हैं? झोला। ए बेटा, ए झोला हे ना? हो। ढकलूम बेटा। हैं? ढकलूम। कति ढकेलौं? दाऊ। दाऊ। बैगा महाराज, बैगा महाराज, थोड़ा दादा। तीन ढकेले ल कहता। तू हमारे देश में जाके ऐसी सभी लोग को ढकेल देगा लगता है बेटा। तो अपने ढकेले ल की तो हम ढकेल पड़े। ए, गोड़ी। हाँ। ये सामने में आके बैठ जा दाऊ। जब देव बैठाथे ना, तो सामने में आके बैठाथे। बैठल कथवा? हाँ दाऊ, हमर गोड़न तक मंतर पड़ी, अब सामने में बैठ जा दाऊ। तो ऐसा नहीं कहती तो अपने ढकेले ल की तो हम ढकेल पड़े। ढकलूम बेटा। बैठ जा। ए बेटा, ए गोरी, यहाँ भूरी के पाँव पर ले तहन बैठ जाबे बेटा। बैगा महाराज, मैं कहाँ कहाँ ही खर्चा करे पर अतेक झन के आगू में कइसे बाई के पाँव परहूँ? बेटा, कुछ पाए बर कुछ खोए ला पड़थे बेटा। तोला एला ठीक करना हे ते नहीं बेटा। तो ठीक करना ते का इसने पाँव पर देबो जी? पाँव ला परे ला। हाँ दाऊ, ए लक्ष्मी हे दाऊ, ए लक्ष्मी के पाँव पर ले दाऊ। इसने लक्ष्मी पाँव परही। परे ला लगथे बेटा। अब का करों, पथरा तरी हाथ चपका के पर रथों, कइसे कर डाल। हम सब ला बताबो। कोन ला बताबे? अहिवारा वाले मन ला। सब कुछ देखा तो कोन ला बता डरबे? बेटा। बैठ जाओ। ढकलूम बेटा। ठीक मोर बाप। चार गोड़ के गोबर के काम आथे बेटा। अच्छा। ए दू गोड़िया के गोबर के कोई काम नहीं आय बेटा। बेटा। ओए। ए का हरे बेटा? ए झोला हे भैया महाराज। का हरे? झोला। भोला कहा का? नहीं, नहीं, झोला, झोला। झोला हे। ए झोला के अंदर का हे बेटा? का का रखे हस भैया महाराज? बेटा, एमा तो रंग रंग के सामान हे बेटा। अच्छा। या, ये का चिकनी मुंडी भैया महाराज? बेटा, ए कोई चिकनी मुंडी नो हे बेटा। का? ए हे ना, कुंवारी टूरी के 7 महीना के लइका ले मुड़ी हे बेटा। अच्छा, एकरो जरूरत पड़थे। बेटा, ए सब चीज में, ए सब चीज के जरूरत पड़थे बेटा। ठीक मोर बाप। बेटा। ओए। ए का हरे जानथस बेटा? ये काय हाड़ा हे? बेटा, ए कोई हाड़ा नो हे बेटा। का? एकर से बड़े बड़े पगली भूती सब दुनियादारी सब ठीक होथे बेटा। अइसे? हाँ बेटा। ठीक हे मोर बाप। तैं मोर बारे में ज्यादा नहीं जानत हे का बेटा? कहाँ जानत हों त पहले? ननकट्ठी जानथो, ननकट्ठी? ननकट्ठी? हाँ, हाँ। हाँ, देखे हो भैया महाराज? पाँच झन पगली ला ठीक करेंव बेटा। पाँच झन? 5 साल पहिली के बात हे। कतेक बड़ जस के काम करे हो भैया महाराज। ठीक हे मोर बाप। अब एक कोढ़िया ला जानथो, कोढ़िया ला? हाँ भैया महाराज, देखे हों। 25 झन टोनही निकाले हों बेटा। 25 झन? 25 झन। अच्छा। समझे बेटा? कतेक बड़े उपकार करे हो भैया महाराज। अरे बेटा, ओए। नहीं जानत हे हमर बारे में बेटा। ए का हे? ये तो लइका खिलौना पुतरी हे। बेटा, ए तोर बर लइका खिलौना पुतरी हे बेटा। का? लेकिन एकर नाम जानथस बेटा? का नाम? एकर नाम हे बसंती। अच्छा। अब ए बसंती के जरिए ना, हाँ। सारी करम होथे बेटा। अच्छा। ए बेटा। ओए। ए का हरे बेटा? या, ये गौड़िन के चिरहा ब्लाउज हे। एला पहिन ले बेटा। लाज लगथे हमला। हैं? लाज लगथे बेटा। हाँ। बोल, एला दू ठन साफ बना दो। बैगा महाराज, हैं? मैं घर जात हूँ। काबर बेटा? मोला डर लगथे सांप वाप। बेटा, तैं डरत हस बेटा। हाँ। तैं डर मत बेटा, मैं सब चीज के रखे हूँ जुगाड़। अइसे? बेटा, ओए। एला धर। ये राख हे। काय? राख। बेटा, एला राख नहीं कहे जाए बेटा। का? एला कथे भभूत। अच्छा। अब एला धर ले, तो जिंदगी में कभू नहीं धरे। अइसे? एला छोड़बे बस मत बेटा। ठीक मोर बाप, धरे हूँ, ठीक। ठीक हे ना? हाँ। बेटा, त फेर बना दो सांप। सांप बना देथों बेटा। दू ठन? दू ठन बनाहूँ। अच्छा। एक ठन कौहा डोमी बनाहूँ। हो। एक ठन भांठा डोमी बनाहूँ। हाँ। कौहा डोमी ते एती भागही, हाँ। भांटा डोमी ते एती भागही। मोर डहन तो नहीं आही। तोर डहन नहीं जाय बेटा। अइसे? ए जेने भूरी ऊपर पारन करे हे ना, हाँ। उही ला जाके चाबही। अच्छा, ठीक भैया महाराज। ठीक हे ना? हाँ। त फेर देख बेटा, मैं बनात हंव एला। बोल शंकर भगवान की जय। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम, मंगलाय। ओम। रेडी। जय शंकर, जय शंकर, जय शंकर। कांटा लगे ना कंकड़। जय शंकर। एक, दो, तीन। बैगा महाराज। बेटा। कइसे बैगा महाराज? ओ, मोर हाथ ला चाब दिस हे बेटा। ओकरे से दिमाग बना के हंव। बेटा, लहू आगे बेटा। अरे दादा रे। लेकिन अभी भी मौका हे बेटा। अभी मौका हे। अभी भी मौका हे बेटा। ठीक बैगा महाराज। ठीक हे बेटा, मैं बनात हंव, देख। हाँ। एक, दो, तीन। बोल शंकर भगवान की जय। ताली बजाओ। ताली बजाओ। बेटा। बैगा महाराज। बेटा। अइसने सांप रही? बेटा, मैं सांप बनाय रहेंव बेटा। त कइसे होगे? रबड़ बन गे। ओ रबड़ बन गे त मैं का करंव बेटा? मोला लगत हे बेटा, ए भूरी ऊपर ना पांच झन कारण करे हे बेटा। अइसे? कारण वाले? कारण वाला हे बेटा। ओ पांच झन इही मेर बइठे हे बेटा। अइसे? दू झन बइठे अउ तीन झन खड़े हे बेटा। मैं सब जानत हंव बेटा, तैं चिंता मत कर बेटा, अभी भी एक मौका हे बेटा, सांप बन सकथे। अइसे? बना दंव। ठीक भैया महाराज। अरे शंकर, अरे शंकर। ओए। ये हा तोर भूरी ला। बेटा। बैगा महाराज। बेटा, तोर भूरी ठीक हो जाही बेटा। ठीक हो जाही ना? ये देवासन बेटा। जल्दी ठीक कर बैगा महाराज। जल्दी बोलो मोर बात। जय शंकर, जय शंकर, कान लगे ना कंकड़, मोर फूके, मोर गुरु फूके, शंकर पार्वती फूके, देखने वाले के आँखी फूटे, खड़े तेकर पेट फूटे, सिल फूटे, सिलौटी फूटे, जय जय शंकर। ओ, जय बजरंग बली। हे बजरंग बली। ओ दे। बेटा। कहाँ सुधरे? ए, बोल नहीं, मोर पैसा ला बेटा। वो बोले नहीं हे, मोर बाप ओला पहिली बोलवा ले ले। अरे बोलिस तो हे बेटा। मैं अइसने ओ बइगा के चक्कर में पड़े रहेंव, हाँ। अइसने फूंक झार लिस अउ 5000 रुपया धर के भगा गे। ये जब तक नहीं बोलही तब तक मोला विश्वास नहीं हे। जल्दी बोलवा। पड़ही बेटा। बोलवा पहिली, इहाँ ले ओला भगवा। ए पगली, अरे चल इहाँ ले जा। ले जाओ रे। तरिया पार में पुतरी गड़ा हों रे। 101 के बदना बदे हों रे। तुंहर हाथ जोड़ के बिनती हे दाई ददा हो। कोनो तरिया पार में नहाए खोरे बर जात हों, कहूँ कनिहा कुबर पिरा जही, त बाद में ये भोला दास ऊपर मत लगाहू ना। कय झन के बदना बदे हस? 101 के रे। मोटियारी मोटियारी लेगबे ते बुढ़िया बुढ़िया लेगबे? मोटियारी मोटियारी लेगिहाँ रे। ए दादा रे, मोला त लगत हे अहिवारा बस्ती पूरा खंडहर पड़ जाही तइसे लगत हे। अरे चल बोल बजरंग बली, अउ इहाँ ले जात हों कहिके बोल। अरे अहिवारा डहर जात हों बोल। मैं अहिवारा डहर ले आवत हों रे। ए त मोला पेर दिही तइसे लगत हे दादा। अहिवारा के मन ला खावत हों रे। का सुधरे हो? सुधारो ना। बजरंग बली तो बोले रहिसे बेटा। बजरंग बली कथे। अभी बोलवात हों बेटा। अभी बोलवा। अरे पगली बोल, जय बजरंग बली। जय बजरंग बली। बेटा, 50,000 रुपया। बैगा महाराज, मोला बैंक जाय ल पड़ही। जल्दी आ बेटा। मैं बैंक जात हों, पैसा लात हों बैगा। मोला भी आज ननकट्ठी जाय लगही बेटा। ठीक बैगा महाराज। तीनों झन पगली हे, वो सुधारे लगही। मोर आत ले आप इही मेर बइठे रहो। मैं इही मेर बइठे। इही मेर रह। जल्दी ले। मैं तुरंत जात हों, जल्दी आत हों। अरे शंकर। ओए। तोला बैंक में नहीं जाय लगे। अइसे? तोर पगली, तोर बाई पगली हे। हाँ। मोला लगथे, तोर बाई पगली नहीं हे, तहीं पागल हो गेस तइसे लगथे। नहीं का, ये पगली हे। कस रे, ए बैगा तोला बैगा कस लगथे रे? ए बैगा हरों कही त। अरे, एकर सकल ला देख। का सांप अउ नेवला के लड़ी देखात हे, ए बैगा हे। बैगा मन वइसन काम नहीं करे भैया। हाँ। है ना? अरे पैसा, अच्छा, ला लेन देते तब तो गोठियाते। एक चीज तोला बतात हूँ, तोर भूरी पगली हे ना, हाँ। ओला तैं हॉस्पिटल में लेके भर्ती कर, तब ठीक होही। एकर जइसे बैगा मन ठीक नहीं कर सके। एकरे जइसे बैगा मन हमर छत्तीसगढ़ के लोगन ला अंधविश्वास में डाल के बेवकूफ बनाथे अउ सिर्फ पैसा लूटे काम करथे, एकर सिवाय कुछ नहीं करे। मैं तो कोनो मेर के हॉस्पिटल नहीं देखे हों ना गा। तहूँ एकदम अढ़ा छत्तीस से लगथे। मौका च नहीं लगे ना हॉस्पिटल जाय के। एक काम कर। कइसे? ये बैगा ल तैं संभाल। हाँ। अउ तोर भूरी लेगत हों मैं हॉस्पिटल। एला तैं लेग हॉस्पिटल, अउ एला लेगत हों मैं थाना। पुलिस वाले के तीन डंडा मार खाही ना तब एकर याद आही। बैगा महाराज, तैं मोर घर बैगई करत करे, काकरो घर बैगई मत करबे, नहीं तो मरत ले मार खाबे, बता देंव। तैं मोर पैसा ला खाय बेटा, तैं देख बेटा, आज से तोर उल्टा गिनती शुरू बेटा। अउ सही बात हे दाई ददा हो, मैं अइसन बैगा के चक्कर में आवत हों, तुमन मत आहू ना अइसन बैगा के चक्कर में। अइसन ओए, ओए, आए, आए, बाए, बाए, अब कहाँ ते आए? ते कहाँ आएस वो? तोर मारे मैं अतेक परेशान हो गेंव, कहाँ आस वो? गली गली खोजत तोला आदि अहिवारा आ गेंव। हम तो पुरखा के सुरता देखे बर आए हन वो। वाह रे पुरखा के सुरता देखइया, तोर सकल पहिली देख। हैं। ए भूरी। हैं? चल तो मोर साथ चलते हैं। कहाँ जाबो? चल ना, तोला डॉक्टर ती लेगहूँ। कोन डॉक्टर कन? ढोल डॉक्टर। ये दादा! मोला डर लगथे भाई सासू जी हा देवर बाबू। ए भूरी। अरे तोला मजाक करत हों, डर्राथे कि नहीं डर्राय, अइसे कही के। हाँ, तैं नाच कर ना देवर बाबू, अड़बड़ मजाक कइसू के मोसू। ए भूरी, चल तोला ना भिलाई के सेक्टर 9 के हॉस्पिटल में लेग के भर्ती करहूँ। कामे जाबो? बस। हम तो बस में नहीं जावन भैया, बस हा पलटी हो जाथे ना। कस रे, बस हा पलटी होतिस त कोनो बस में नहीं चढ़तिस। हो जाथे। हो जाथे। त साहेब के तूफान में जाबो, लीलाधर साहेब के। हैं? तूफान में हम नहीं जावन दादा, वो उड़ा के ले वाह, तूफान ह एला उड़ा के लेग जाही। अच्छा, ए भूरी, त तहीं बता वो, का मैं जाने तेन ला। मैं बताऊं? हाँ। बताऊं? बता ना। हीरो होंडा में। वाह, वाह रे होंडा चढ़ैया, तोर सकल देख। बाबू, हाँ। ते चलाबे। हो। अउ मैं पाछू डाहन बइठिहों तोर कनिहा कोटार के। काबर? ठीक है। काबर? पेट्रोल के बचत। पगली, कनिहा ल पोटारे में पेट्रोल बची। भूरी, तोर सोच गलत हे। हैं? कमर ल पकड़ के बइठे में ना, पेट्रोल के बचत नहीं होय भूरी, अपन बचाव के लिए ना कमर ल पकड़ के बइठे जाथे वो। अइसे? तब। ले चल बाबू। चल। ले चालू करत हों। बाबू। हाँ। पेट्रोल सिरा गे। तोर थोथना सिरा गे। भूरी। एक किक मारी तो अभू पेट्रोल सिरा गे। तोला ना पेट्रोल नहीं सिरा हे वो। हाँ। किक मारन नहीं आत तोला। अइसे? चल ते पाछू डाहन बइठ। ए हीरो होंडा म चढ़ा के। हम तो जात हन। जल्दी जा। हो गया। बोलो लखन सिया रामचंद्र की। हम यहाँ पड़े, तुम वहाँ पड़े।